वन ऑफ द गटफुल लेटर्स الحروف الحلقية। तो ये आइन जो आपका जो हरूफ है ये कहाँ है? ये आपके हलक के इलाके से आ रहा है। ये आपका माउथ या मुंह का इलाका है जहाँ पे आपकी जुबान, दांत, तालू, होठ, नाक का हिस्सा जो आता है, तो ये आगे की तरफ है ये। बट वी आर गोइंग बैकवर्ड्स, हम लोग पीछे के हिस्से को देख रहे हो, कौन सा? हलकिया, हलक के इलाके को। तो इस हलक के इलाके में से हम आज दो हरूफ को देखेंगे। एक आपका आइन है और दूसरा आपका गैन है। जो आपका आइन है, आइन जो है वसतुल हलक से आता है, यानी आपके दरमियानी हलक से ये आवाज़ आती है। किसकी? आइन की। तो मैं दिखा रही हूँ इसको, जो है गौर कीजिएगा आप लोग। गैन आपका यहाँ लग रहा होता है पीछे की तरफ, ये ज़ुबान उठती है और पीछे की तरफ आ जाती है। आइन के लिए क्या होता है? जब आइन कहती हैं तो ये जो हिस्सा है इसको कहते हैं एपिग्लॉटिस। ये क्या करता है एपिग्लॉटिस? ये जाके गर्दन की दीवार पे जाके बिल्कुल पूरी तरीके से मुकम्मल तौर से लग जाता है। So what is happening? There are two functions happening for ghain and for ayn. What is the function for ayn? This epiglottis, it raises, एक स्फिंक्टर, एक वॉल्व होता है ये। जब आप खाना खाती हैं कुछ ऐसा होता है तो फिर ये जो है खुलता बंद होता है ये। तो ये जो है आपके इस मखरज के लिए भी इस्तेमाल हो रहा है। किसके मखरज के लिए? आइन के मखरज के लिए। तो क्या होता है ये खड़ा होता है ऐसे, और फिर ये पूरी तरीके से पीछे जाकर के ऐसे लग जाता है, पीछे जाता है और ये ऐसे लग जाता है। और आप कहती हैं आइन सयअलमून, तुम कल्ला सयअलमून। आइन इय्याका नअबुदु अनअमत। इसके बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। आइन, तो यही है कि आइन को बहुत ध्यान से पढ़ना है आपको। सुब्हाना रब्बियल अज़ीम, सुब्हाना रब्बियल आला। तो क्या हो रहा होता है जब आप लोग आ कहती हैं, जब आप आ कह रही होती हैं, तो जब आ कहती हैं तो वो आ जो है आपके जुबान, वो जो आपका आ जो आप आवाज़ निकालती हैं आ वाला, तो वो आपके इस इलाके में रहता है। आ आ अऊज़ु। और जब आप आइन कहती हैं तो इसी आ को क्या करना है आपको? इस आ को आपको इतने अंदर लेके आना है, वसतुल हलक में लेके आना है, यानी दरमियानी इलाके में लेके आना है अपने आ को, तब जाके आ बनेगा वो। तो खींचती हैं, और वो जो खिंचाव होता है वो आपने फंक्शन समझ ही लिया है। ये जो स्पिंस्टर होता है ये पीछे जाके लग जाता है, तो एक खिंचाव सी एक आवाज़ आती है आ। तो यही होता है जिसको आप बिल्कुल मुकम्मल तौर से बंद कर लेती है तो उसमें कोई हवा की दौरान नहीं होती, कोई पैसेज नहीं होता है वहाँ पे। एंड दैट्स व्हेन दैट शार्प साउंड कम्स आ। सयअलमून नअबुदु रब्बि ज़िदनी इल्मा। तो अगर आपने इल्मा कह रही तो ये आ मुंह में है, अभी आपके मुंह में। आपने इस आ को कहाँ लेके जाना है? हलक। और कौन से हलक में? ये नहीं कि ऊपर हलक में, दरमियानी हलक में लेके जाना है आपको। इसको क्या कहते हैं? वसतुल हलक। तो यही है, बस इस बात को आप समझ लें कि अगर आप ऊज़ू पढ़ रही हैं तो आपका आ भी यही था और ऊ भी यही था। तो ये जो दूसरा था ऊ गलत था। वो ऊ क्या है? आइन का ऊ है, तो वो कहाँ जाना है? आ ऊज़ू, ये आइन आना है दरमियानी इलाके से। तो यही बात है, इसको समझ लें आप लोग, ताकि आप जो है कभी आपसे भी गलती ना हो। और अगर आप एक बार जान जाएंगी, ये जो आ होता है, जो आप लंबा खींचती हैं, जो भी आ आता है, ये आपके जौफ के इलाके से आता है। तो ये इसलिए कहते हैं अल हुरूफुल हवाइया, मुंह के इलाके से आता है आ। मगर इसी को जब आप आ कहती हैं तो ये आपका क्या बन जाता है? हलक, हुरूफ हलकिया। तो बस यही चीज़ है, इस चीज़ को आप जो जान लीजिए। तो ये रहा आपका आइन का मखरज, ये एपिग्लॉटिस होता है। ये एपिग्लॉटिस जब पूरी तरीके से पीछे लग जाता है गर्दन की दीवार पे, तो क्या निकलता है? आइन निकलता है। यही एपिग्लॉटिस जब थोड़ा सा खड़ा रहता है और यहाँ से जो है हवा जारी होती है, तो क्या होता है जब ये हवा निकलती है और जितना ज़्यादा आप हवा लेके निकालती हैं या लेके जाती हैं, हा, क्या निकलता है? हा। तो इसके लिए एपिग्लॉटिस बंद नहीं होता, क्योंकि आपने हवा अंदर से निकाल रही होती है, बाहर की तरफ जाता है ये। आह, रहमान, सुबहाना, सुबहाना, ये जो है हा है ये। तो ये आइन और हा के लिए दोनों वसतुल हलक है, बीच का इलाका है आपके गर्दन का। यही आपने महसूस करना है। एंड हाउ कैन यू फील इट? प्रैक्टिकली अगर आप महसूस करना चाहेंगी तो ये जो चिन का जो इलाका है, इसी की तरफ आप अगर पीछे लेके जाइए, अगर आप इसको पीछे लेके जा रही हो
جیسے کہ اگر یہ چن کا علاقہ ہے تو بالکل اگر آپ پیچھے لے کے جائیں گی تو اسی طرف سے آپ کی پوری آوازیں آ رہی ہوتی ہیں، یہیں سے پوری نکل رہی ہوتی ہیں. تو یہ تھا آپ کا عین اور ہا کا مخرج. اب آپ کو انشاءاللہ بتائیں گے غین کا مخرج. اگر آپ نے ایک دفعہ اپنے مخرج کو سمجھ لیا کہاں سے نکل رہا ہے، انشاءاللہ کبھی غلطی نہیں ہوگی آپ سے. تو یہ تھی آپ کی دو تسبیح. میں پھر سے دہروا دوں آپ لوگ کو. اٹس ویری امپورٹنٹ ٹو بی be aware of these letters, like what letters are you pronouncing. Once you know your letters, you will never make a mistake inshallah ta'ala. یہ آپ کی رکوع کی تسبیح ہے، یہ آپ کی سجدے کی تسبیح ہے. اور اتنی زیادہ محبت ہو جاتی ہے نماز میں جب آپ اپنے ان تسبیحوں کو، اپنے ایک ایک حروف کو بالکل دھیان سے اور توجہ سے جب پڑھتی ہیں تو یقین مانیے سبحان اللہ آپ کے رکوع اور آپ کے سجدے میں خشوع آنے لگتا ہے. خشوع سے مراد کیا ہوتا ہے کہ آپ کا دل لگتا ہے، یعنی آپ کا دھیان لگتا ہے نماز میں. اور ظاہر سی بات ہے کہ آپ اللہ تعالیٰ کے سامنے رب العالمین کے، رب الناس، ملک الناس، الہ الناس، آپ پورے رب رب الجبریل علیہ السلام، رب المیکائیل علیہ السلام، رب الاسرافیل علیہ السلام، آپ پورے کائنات کے رب کے سامنے الحمدللہ کھڑی ہو رہی ہیں. تو اب آپ سوچئے کہ جب اپنے رب کے سامنے کھڑا ہوتا ہے کوئی، یا کوئی کسی مالک کے سامنے کھڑا ہوتا ہے تو کیا ہوتا ہے، بہت ہی عزت و احترام سے کھڑا ہوتا ہے. اور جو کلام نکلتا ہے وہ بھی بہت ہی با احترام نکالتا ہے، وہ احترام سے نکالتا ہے. تو یہ دو تسبیحیں ایسی ہیں کہ جب آپ پڑھیں تو اس کو اتنے احترام اور عزت سے پڑھیے کہ اللہ تعالیٰ صحیح معنی میں آپ کی نماز کو جو ہے، آپ کی نماز پہ توجہ کیا جائے، آپ کے اس رکوع، آپ کے سجدے کے اوپر اللہ تعالیٰ جو ہے اس کو توجہ سے اس کو قبول عطا فرمائے. آج یہی وجہ کہ ہماری نمازیں اتنی جلد بازی میں پڑھتے ہیں، ہمیں پتہ ہی نہیں ہوتا ہم کیا پڑھ رہے ہوتے ہیں، اور اس میں کوئی جان نہیں رہ جاتی ہماری نمازوں میں. تو آج ہمیں اپنی نمازوں کو زندہ کرنا ہے انشاءاللہ تعالی، بس صرف اپنی تسبیحوں سے. اپنی تسبیح کو بس دھیان سے پڑھیے. سبحان ربی العظیم. Glorified is Allah the most great. آپ اللہ تعالیٰ کی تعریف کر رہی ہیں اور کہ اللہ آپ سب سے عظیم ہیں، آپ سب سے زیادہ یعنی عظیم ہیں آپ، the most great. اور پھر آپ کہہ رہی ہیں سبحان ربی العالی. آپ نے اس اعلیٰ کو دھیان دینا ہے. ایک تو آپ کا آ ہے اور پھر اس کے بعد عین آ رہا ہے، اعلیٰ. تو آپ نے یہاں پہ بھی جو اپنی تسبیح جو آپ بیان کر رہی ہیں اللہ تعالیٰ کے سامنے، آپ اس کو ایسے بیان کیجئے کہ اللہ تعالیٰ اس کو قبول کریں آپ کی تسبیح کو. سبحان ربی الاعلی. صرف 3 دفعے کہیے، مگر ایسی کہیے کہ اللہ تعالیٰ آپ کی تسبیح سے، آپ کے حمد و ثنا سے، آپ کی ذکر سے اللہ تعالیٰ راضی ہوں انشاءاللہ تعالیٰ. تو یہی ہے سبحان. ساری تعریف اللہ تعالیٰ کے لیے، اللہ تعالیٰ کی تعریف، glorify اللہ تعالیٰ، glorify اللہ تعالیٰ کی ثنا، یا اللہ تعالیٰ کی حمد، یا اللہ تعالیٰ کو ہم جو ان کی تعریف کر رہے ہیں اور ہم کہہ رہے ہیں اللہ اعلیٰ، اللہ تعالیٰ you are the most high.